जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत अच्छा हो, हमन बहुत अच्छा हन संगवारी हो। अउ आज के वीडियो आप मन के लिए कुछ अलग होने वाला है भाई, कुछ बहुत अलग होने वाला है संगवारी हो। अउ ना, ये वीडियो में आप मन ला मैं हा दिखाऊँ कि मैं हा बेबी के हॉस्पिटल बैग में का का पैक करने वाला हवा अउ ओकर लिए का का चीज खरीदे हव, तेन वाला वीडियो ला तो आप मन देख ही चुके हव। अउ एमे ना मैं कौन कौन से चीज ला लेगने वाला हव, जेन ह काम आही हॉस्पिटल में, मैं सिर्फ वो चीज ला पैक करहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दो और कमेंट में जरूर से बताओ कि वीडियो कइसे लगिस हे। और जेन ह मम्मी बनने वाला है, जेन बन चुके हैं, ओकर मन के साथ ये वाले वीडियो ला जरूर से आप मन ह शेयर कर दो, ठीक है। तो संगवारी हो, सबसे पहला मैं हा चीज खरीदे हव, वो हरे ये बैग। और ये बैग बहुत अच्छा है, ये ला ना फ्लिपकार्ट से मैं खरीदे हव। बाकी एकर लिंक ला मैं दे दूँ नीचे में, एकर क्वालिटी बहुत ज़्यादा अच्छा है। और ये वीडियो ला मैं बहुत पहले से शेयर करना चाहत रहा संगवारी हो, मैं सबके वीडियो ला देखा ना हॉस्पिटल बैग वाला ला, तो मैं कब बनाहूँ ऐसे करके मैं सोचा। फाइनली वो टाइम आ गे जब मैं आप मन के साथ ये वीडियो ला बना के शेयर करत हव, साझा करत हव। तो ये हॉस्पिटल बैग हरे, ये ला ना बहुत ज़्यादा मैं देखे रहे हव यूट्यूब में, तो फिर मैं ह खरीदे हव रिस्क लेके। ये ना 1210 रुपया ऐसे कुछ पड़े हे संगवारी हो, और ये ना बाद में भी काम आने वाला है बे मोर, तेकर नाम से मैं एला खरीदे हव। आप मन अगर खरीदना चाहते हो तो खरीद सकते हो, काबर कि ना मैं कहीं भी जाता हूँ ना तो मोर हैंड पर्स पूरा फुल हो जाथे। तो जब मोर सामान में उतना फुल हो जाथे तो बच्चा के तो सामान अउ चाहिए ही ना, मतलब कि एक्स्ट्रा रही बच्चा के सामान है। तो फिर मैं सोचा हूँ ओकर लिए बैग ही ले लेता हूँ ऐसा करके। तो ये बैग है ना संगवारी हो, डायपर बैग हरे, मतलब कि डायपर बैग बोलथे बच्चा मन के, ठीक है, डायपर रखे वाला नहीं, मतलब डायपर बैग नाम है। तो ये हरे बैग, और ये मन संगवारी हो, ये जगह बहुत सारे में चैन दे हे। तो ये वाले चैन के अंदर में आ जाथे बॉटल रखे के, ये दे बाद में बॉटल भी रख सकथन। ये दे अंदर में ना गरम रहा ऐसे करके दे हेबे एला। तो एकर ये चैन हेबे, तो ये ना हर चैन एकदम काम आने वाला, कुछ भी सामान है ना तो फट से मिलने वाला है। और ओकर बाद ये जगह भी चैन दे हेबे, ये देख सकत हो। मैं बोले रहे हूँ, मैं डिटेल से वीडियो में बताहूँ ऐसे करके एकर बारे में। तो ये जगह भी कुछ भी चीज़ ला फट से रख सकते हैं। और मैं ह पूरा जमा के भी दिखाहूँ संगवारी हो कि कौन जगह का चीज़ ला मैं रखत हव। और बाकी ये जगह वाइप्स वगैरह मन ला रखे बर एकदम आसानी है, रख दे जगह ले निकाल के फट से निकाल ले इस टाइप से। और एमा भी चैन दे हेबे दे, अगर हो सकथे मोरे मोबाइल ला रखना हेबे त ये वाला में। फिर दे हेबे ये जगह साइड में बॉटल रखे के, ये देख सकत हो। हमरो मन के बॉटल ला रख सकथन, ये जगह गरम पानी के बॉटल ला रख सकथन। ए साइड भी सेम दे हे, बस ए साइड ये वाला जेन चैन है ना, तेन ला ए साइड नहीं दे, बाकी सेम वैसने चैन दे। क्वालिटी बहुत अच्छा है ये बैग के। और एक और दे हे संगवारी हो, ये दे बॉटल रखे के। ओकर बाद है ये दे, ओकर बाद अंदर के लिए ये वाला चैन दे बड़े से, जेन हा पूरा ट्रॉली बैग के जैसे खुलथे ना संगवारी, वैसने ही रखाही है, कुछ ऐसे रखाही है दे। बस चक्का नहीं दे एमा, बाकी ऐसे खुल जाथे ट्रॉली बैग के जैसे। और एकर अंदर में ही ये वाला चैन के अंदर में है ये वाला, मतलब कि ये वाले कंपार्टमेंट के अंदर में है दो ठो, ये देख सकत हो, ये दे कुछ भी रख सकथन। और ओकर बाद ये साइड में नेट दे हेबे, और ये एक ठो अउ चैन दे हेबे, ये दे कुछ भी सामान ला रखे बर संगवारी हो, मतलब बच्चा के। और साइड साइड में भी अउ रबड़ असन दे हे दे, रबड़ ये दे, अगर कुछ बॉटल वाटल रखत हन तो गिरे मत, ऐसे करके। तो ये बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो, मोर बहुत काम आने वाला है बे ये, ठीक है। तो चलो ये ला साइड में रखथन। अब का का चीज ला मैं ले जाने वाला हूँ, ओला दिखा दो। तो संगवारी हो, ओकर बाद ये वाला ला मैं ले जाहूँ, काबर कि यही में पकड़ के इसे आबो हमन हा घर, तेकर नाम से। अउ ना एमा ना कोई भी पाही ना तेन आसानी से पा सकथे, मतलब लड़का मन ला, मतलब कि वो रहिथे ना कि कइसे पावन अइसे करके, तो एमा आराम से पा सकथे। हमन तो कइसनो भी पा लेथन, बाकी लड़का मन के लिए बहुत अच्छा है वह। तो पति देव के बहुत काम आने वाला है, है ना। तो ये हरे, जब हमन हॉस्पिटल से आबो तब एमा बेबी ह आही, ठीक है। तो ये ला एकदम मोस्ट इम्पोर्टेंट है। ओकर बाद संगवारी हो, ओकर कंबल ला लेगहूँ मैं हा, है ना, ये वाला कंबल ला। अभी मैं है ना वीडियो बनाए रहे हूँ तो सब बिखरे हेवे। ये वाला कंबल हरे, जेन हा अभी काम आने वाला हेवे। छोटे से अच्छा एकर प्रिंट अच्छा लगिस हे मोला, और एकदम सॉफ्ट भी हेवे संगवारी, एकदम मस्त हेवे। बाकी एकर मन के प्राइस ला जानना है तो शॉपिंग वाला वीडियो में आप मन ह जान सकत हो देख के। फिर हे संगवारी हो ओकर टॉवेल, तो ये ब्लू कलर के टॉवेल हरे, एकदम बड़े साइज तो नहीं ले हूँ यहाँ, ये इतना ही साइज है वैसे। तो ये वाला टॉवेल ला लेके जाथव, लड़की हो चाहे लड़का। आप मन बताहू, आप मन ला का लगत, लड़की होही लगत हे या फिर लड़का। तो ये कुछ ऐसे होथे संगवारी हो एदे, ओकर बाद एला ऐसे करके से पा सकथे, एदे से पा सकथे। तो ये भी अच्छा है भाई, एला भी लेहूँ, सब ला मैं जमा के दिखाहूँ लास्ट में। तो आप मन ह व्लॉग में पूरा बने रहिहू, ये वीडियो में आप मन ह पूरा बने रहिहू। बस संगवारी हो, ये नॉर्मल टॉवेल हरे, जेला मैं ह लेगत हूँ। अउ ठंडी के दिन हरे तो ना ये सब चीज़ ह ना काम आहीच, तेकर नाम से मैं ये वाला भी टॉवेल ला लेगहूँ, ये नॉर्मल वाला टॉवेल हरे। ओकर बाद सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट चीज़ है, वो हरे ड्राई शीट। तो मोर करा तीन पीस ड्राई शीट हवे संगवारी हो, तीनों के कलर अलग अलग है। ये पर्पल है और ये पिंक है और ये पिंक, ये भी पिंक हरे। तो एमे के ना मैं दो ठो बस लेगहूँ, काबर कि उतना भी काम नहीं आवे। देखथन कौन सा डिलीवरी होने वाले हवे। ओकर बाद संगवारी हो, मोर करा ना चार ठो बेड शीट है, ये देख सकत हो। एकर साइज कुछ ऐसे हवे, देख सकत हो। ये कॉटन के हरे और एला मैं खुद जाके खरीदे हवा। और पहली तो लहंगा वहंगा वाला बना लेवत रहिस काट के बेड शीट असन से पाए बर टाइप से, लेकिन अब वो सब चीज़ नहीं चले। तो फिर मैं है ना ये वाला कॉटन के ले हवा, ये बेड शीट असन बना दे हूँ काट के। एला 1-1 मीटर ले रहे हूँ। तो ये ना चार ठो हे संगवारी हो, ये चारों ला लेगहूँ, काबर की जरूरत भी पड़ही और जगह भी उतना भी नहीं घेरे अइसे लगथे मोला। बाकी मोर बैग में मैं काय काय रखूँ, ये ला भी आप मन ह जरूर से देखो संगवारी हो। और ना संगवारी, बहुत सारा वीडियो में देखे हूँ कि वो मन ओवर सामान ले लेथे और रख लेथे बैग में, लेकिन काम नहीं आवे। तो मोर हिसाब से मैं जितना हो सकथे काम आही, वही वही चीज़ बस ले लेहूँ। फिर हे संगवारी हो लंगोट, ये देख सकत हो, ये वाला लंगोट है ना मोर करा, मतलब कि 12 पीस है, तो फिर मैं एमा के छः पीस लेगहूँ। तो छः पीस ला एती साइड रख देथव। और एला मिक्स मैच करके लेगहूँ कलर ला, काबर कि अच्छा अच्छा कलर है दे, प्रिंट मन भी अलग अलग है, मस्त। नहीं, प्रिंट सेम नहीं, अलग अलग है, प्रिंट अलग अलग है। तो अभी छः ठोक ले लेगहूँ और छः ठोक घर में रही। फिर कपड़ा में मैं लेगहूँ ये वाला ला, ये देख सकत हो। ये वाला कपड़ा ले लेगहूँ। तो एक ये वाला ले लेगत हूँ और ये वाला ला नहीं लेगत हूँ, काबर कि अभी पीला है, तो शायद 6-7 दिन तो पीला चीज़ नहीं दिखाना चाहिए। एकदम लाइट पीला है भाई, लाइट येलो है, तो भी नहीं लेगा वाला। एक ये ठो काफ़ी है। बाकी स्वेटर के अंदर में पहने संगवारी हो, तो ये मन ह जरूरी है, तीनों हवा, तीनों हा, तो ये तीनों ला लेहूँ। बाकी ये दोनों कपड़ा ले लेहूँ संगवारी हो। ये तो मोर पास होइसे एक रॉम्पर, ये दो और मतलब छः जोड़ी कपड़ा हो गए। और जेन नया वाला खरीदहूँ ना, ओला फिर वो पहन के आही। ओकर बाद ये मिटन और बुटीज के सेट है संगवारी हो, एदे ये वाले ला ना मैं दोनों पीस ला लेगत हूँ, देख सकत हो। तो ये दोनों ले लेहूँ। ओकर बाद आथे मेन वाइप्स। तो ये ना दो ठो वाइप्स हवे, तो फिर एमा के ना एक ही ले लेहूँ मैं, काबर के बहुत जरूरी है। और दोनों ले लेगे के सेंस भी नहीं बना, काबर कि वो उतना भी यूज नहीं होवय कि चालीसों ह पूरा हॉस्पिटल में खत्म हो जाही। तो फिर एमा पूरा 40 ठो हवे, तो एला लेहूँ मैं। स्वेटर, स्वेटर सबसे ज़्यादा जरूरी है, काबर कि अभी आने वाला है ठंड, बल्कि हल्का फुल्का ठंड चालू हो गए, तो बच्चा मन ला तो ठंड लगबेच करही। तो ये वाला स्वेटर ला फिलहाल लेहूँ संगवारी हो। ओकर बाद ये वीडियो के बाद अउ मैं खरीदारी करहूँ, ओमे से ले सकथों मैं ह। तो अभी फिलहाल मैं एक ठो स्वेटर ये वाला ला लेहूँ अपन हॉस्पिटल में। और साथ में ही ये वाले मोजा ला लेहूँ, काबर कि बहुत ज़्यादा गर्म हवय, तो बहुत ज़्यादा ये काम आही। और संगवारी हो, ये वाले ना मॉस्किटो नेट ला ना, बेडिंग ला मैं हा लेगहूँ तो जरूर, लेकिन एला मैं हा कार में रखहूँ और बाकी जब जरूरत पड़ही ना तो मैं हा मंगा लूँ, लेकिन एला मैं लेगहूँ, कार में रही, ये हा पूरा अंदर नहीं जावे, जब जरूरत पड़ही तब मैं फट से मंगा लूँ। ओकर बाद और संगवारी हो, साथ में ही ये वाले छोटे छोटे जेन रुमाल हेबे ना, हैंकी है, ये भी मन हा उपयोग में आही, काबर कि कुछ कुछ ला पोंछना रही ना, तो फिर ये मन हा ज़्यादा अच्छा है, सॉफ्ट सॉफ्ट, तो फिर ये ला भी लेगहूँ मैं हा। और संगवारी हो, डायपर ला भी मैं हा लेके लेगहूँ, लेकिन अभी खरीदे नहीं हूँ। तो मैं कौन सा डायपर ला खरीदने वाला हूँ, ये ला मैं हा आप मन ला स्क्रीन में दे दूँ, ये जगह लगा दूँ, ओकर बाद ओला मैं हा बैग में पैक कर लूँ। तो चलो अब बैग ला पैक करथन। तो संगवारी हो, ए जगह मैं जरूरत के हिसाब से पैक करत हवं। तो ए जगह मैं सबसे पहले ड्राई शीट मन ला रखे हवं, काबर कि वो तुरंत ही तो इस्तेमाल में नहीं आवे, तो ओला मैं नीचे में रखत हवं। बाकी ये जितना भी मैं कपड़ा ला ले जावत हवं, ओला मैं ह साइड में रखहूँ संगवारी हो, ताकि जेन भी चीज़ ला अगर निकालत हे ना कोई भी ह, मैं तो नहीं निकाल सकंव, तो ओमन ह आसानी से निकाल सके अउ मैं समझा पावंव। ओकर बाद ओकर कैप वगैरह रहिस ना, ओमन ला मैं ह रखत हवं। अउ ओकर बाद मैं ह ऊपर में स्वेटर ला रखहूँ संगवारी हो। अउ बाकी सब चीज़ ला मैं धो के रखे हवं। ये वीडियो सिर्फ अइसने बनाए बस हवं, एमे नहीं धुले कपड़ा मन ह, बाकी मैं धो के ही रखहूँ संगवारी हो। अउ ना जेन कपड़ा ला पहली बार पहनने वाले हे न्यूबॉर्न ह, ओला मैं ह एक साथ रखत हव टावेल में लपेट के, ताकि कोई भी अगर निकालत तो फट से निकाले, अउ कोन टावेल हरे, कोन का हरे, ये कचर पचर मत होवय। बाकी मैं ह ए जगह नैपीस मन ला निकालत हवं, जेन ओकर लंगोट हे तेन ला, छः पीस, ज़्यादा के ज़रूरत नहीं है, तो ओला नॉर्मल रखे हव। बाकी ओकर जेन बेड शीट हेवय छोटे-छोटे, ओला भी मैं साइड में रखत हव संगवारी हो, काबर के ऊपर से मिल जावे ऐसे करके। ओकर जेन गरम वाला मोजा हे तेला मैं ह साइड वाले कंपार्टमेंट में रखे हवं, अउ ओकर टावेल ला मैं ह नीचे में रखत हवं, अउ ओढ़े के ला भी नीचे में। ओकर बाद मैं ह ओकर कपड़ा ला ऊपर में रखत हवं। बाकी चैन बंद कर देत हवं संगवारी हो, काबर कि अंदर के सामान पूरा पैक हो गे हे। अउ बाकी जेन छोटे-छोटे रुमाल रहिस हे ना, तेला मैं ह साइड वाले जेब में रखत हवं, ताकि ओला मैं बतावंव कोई भी ला तो आसानी से समझ जावय। फिर जेन वाइप्स रहिस संगवारी, ओकर तो ऑलरेडी दे रहिस हे, तेन में मैं ह रखे हवं, आप मन ह देख सकत हव। तो कैसे लागिस हे वीडियो, कमेंट करके जरूर से बताओ। तो संगवारी हो, कुछ ऐसे बैग पैक हो गे बेबी के, तो आप मन ला कुछ कुछ आइडिया मिलिस होही कि का का चीज़ ला ले जाना चाहिए और का का चीज़ ला नहीं ले जाना चाहिए। और अच्छा लगिस होही तो जरूर से आप मन कमेंट करके बता दो मोला, ताकि आप मन के लिए मस्त मस्त मैं ह वीडियो लेके आवंव संगवारी हो। तो चलो, इस जगह समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।